सरोज रज निजमुनमुखरसुधारी वरनौ रघुवर विमलयस जोदायकफलचारी बुद्धिहीनतनुजानिकै सुमिरौ देहु मोहि हरहु विकार। जय हनुमान ज्ञानगुणसागर जय कपि लोक उजागर रामदूत अतुलित बलधामा विक्रम बजरंगी। सुमतिनिवारसुमतिकेसङ्गि काञ्चनवरनविराजसुवेश काननकुण्डलकुञ्चितकेश्र विराजै कान्दे मुञ्जजनेवूचाय शङ्करसुवर्णकेसरीनन्दन तेजप्रतापमहाजगवन्दनम् विद्यावानगुनी अतिचातुर रामकाजकरिवेको आतुर प्रभुचरित्रसुनिवेको रसिया रामलखनसीतामनभसियां सूक्ष्मरूपधरि सियहिधिखाव विकटरूपधरि लङ्कजला वा भीमरूपधरि असुरसंहारे रामचन्द्रके काजसंभारे लायस जीवनलखन जियाय जी श्रीरघुवीर हर किरलाय की रघुपति कीन्ही बहुत बड़ाई कहा भरत सम तुम सहस वदन तुम्हारो यस गावै अस कहि सेनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहीसा। यम कुबेर जहाते कवि कोविद कहि सके कहाते तुम उपकार सुसुग्रीवि किन्हा रामलाय राजपद दीन्हा तुम्हारो मंत्र विभीषण माना लंकेश्वर भय सब जग जाना। युग जान युगसहस्रयोजन ताहि मधुर फल जानू प्रभु मुद्रिका मेलिमुखमा लांगी गए अचर जना दुर्गम गाज जगत के जेते सुगम अनुग्रह तुम्हारे ते ते दुलारे तुम रखवारे वे हो तब आज्ञा सब सुख लहे तुम्हारी शरणा तुम रक्षक का काहु को डर आपन तेज लोक का हांकते काम कांपै भूत पिशाच निकट नहीं आवै महावीर जब नाम सुना रोग नासगहरैश सब पीर जपत निरंतर हनुमत वीरा संकट से हनुमान छुड़ावे मन क्रम वचन ध्यान जोला वै सब पर राम तपस्वी राजा तिनके काज सकल साजा, जो कोई औरमनोरधोकोयिलावै तासु अमित जीवन चारो युग पर ताप तुम्हारा, है जगत अमितजीवनफलपावै चारोयुगपरतापतुमहार हैपरसिद्धजगत उजिहार असुर निकंदन राम रामदुलारे अष्ट सिद्धि नौ निधि के दाता असवर जानकी माता राम रसायन रे पासा सादर तुम रघुपति के दास तुम भजन भजन को भावे जन्म जन्म के दुख बिसरा अंत काल रघुपतिपुर जन्म हरि भक्त कहाई देवता चितितन धरई हनुमत सेई सर्वसुख करई संकटहटै मिटई सब पीरा जो सुमीरई हनुमत बलवीरा जय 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 हनुमान गोसाई कृपा करो गुरुदेव की नाई यह सतवार पाठ कर जोई चूट ही बंदी महासुख होई जोयः पड़े हनुमान चालीसा होय सिद्धिसाखी गौरीसा तुलसीदास सदा हरिचेरा कीजै जयनाद हृदय महाडेरा पवन तनय संकट मंगल रूप, राम लखन सीता सहिता हृदयबसः सुरभूप हनुमान् चालिसा सम्पूर्णं वीराञ्जनेया रावय्या सर्वभारमो निवेनय्या श्रीरामचन्द्रपरब्रह्मणे नमः श्रीगुरुचरणसरोजरज निजमुनमुखरसुधारी रघुवरविमलय सजोदाय कफलचारीं बुद्धिहीनतनुजानिकौ सुमिरौ पवनकुमार् मोहि हरहु कलेशविकार हनुमान ॐ आञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ श्रीमहाहनुवे नमः